गंदा हो गए हे। बेंदरा मन कूद दे। बेंदरा मन तो कूदे, लइके मन ह काल के सुखोए तन गिराए उराए होही। अभी तो बेंदरा आए बंदूक। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं ह दोपहर के स्टार्ट करत हव, मइके के ब्लॉग स्टार्ट हेवय। तो देखव, एंजॉय करव। दिव्या मन के सुखो रहे। एमेर कतका राखे राखे हे दे। तो दे फूल ला देखा, हाँ, पे के लाए हैं। चंदैनी गोंदा का ओई कथे ना? हाँ, चंदैनी गोंदा। कतका बढ़िया हेवय। हाँ, ये दे छेना लकड़ी एती बर थापे थापे हे दाई ह। पानी भर डरिस। छेना, गोबर, पैरा, भूसा, कोठार के व्यू हे संगवारी हो। आय? अच्छा, हव। अब ओला कामा सुखोबे? त आज काला ओढ़ही त फिर? 3 तो बज गे वैसे भी। अउ ना छइहां तरफ रहिस, तेकर वजह से अउ नहीं सूखे एको कन। त यही ला तो धूप कति सुखोय रहिते, अतका बड़े हेवय बने नहीं। अउ लेंटरे ऊपर लेगे रहिते, बड़की मन के नहीं बगरो रहिते। नहीं लेगी नहीं, अब का होता, नहीं लेना कि लइका मन। अउ दाई ह एती बर मुड़ कान ला कोरे के बाद ओकर काय करत हे, खवावत पियावत हे। दू पइत लाइस हे बड़का बड़का मा पानी, ये दिखाए। अउ पानी नहीं लाता दाई? ले आए। हाँ। ये दे दिखाए नहीं है, लेकिन यही में लइका मन खाए। यही में लाइस हे भर भर के पानी, कतका बड़का हेवय। आ तुमन लिखतेच हव, हैं? दाई पानी लाइस तुमन। ए, लिखे बर कॉपी दे देवा ना, लिखे पढ़े बर। अच्छा, एक ठक ला अक्षत ला दे, त काय ठक ला दे रे? आई ते गरुआ मन ला पैरा भूसा दे दे खावात हे दाई ह। साक्षी खात हे भात। ये सब मेरे चित्र बना, मैं इसका चित्र बना। ये पल्लवी है। एकर फोटो बनावत हे, ये देता ओकर हेयर बैंड लगा ना, ओकर बाल में लगे तेन। लगा दो। ऐसे पल्लवी के फोटो। कहते रहे, ओदे पानी फेर से ले आइस अपन गंजी में, अतके बड़े गंजी में देखत हव। पिए बर लावत हस पानी? हाँ, पूरा वीडियो देखे बर लिंक ला क्लिक करो। अरे अभी ऐसे है, कहाँ ले मन? पर पापा जी का छोड़त नहीं है, पैसा देथे तब बोले। फल्ली बर रिसाए बिचारा ल फल्ली नहीं लेके दीस हे भाई। अउ वो दे ओतका कन गन्ना लाए हे। ए दे। अभी चे बेर बैठे छन, ए दे मुड़ म तेल डालत रहे, अउ गुगाला मुड़ म तेल डालत हे। चप्पल का करबे हो? तुरंत। अउ पकड़, अउ पकड़, जा। पैसा पाही, मैं जानते रहे पैसा पाही तो हाँ चुप होही चे गई थी। हाँ दादू। अरे। इसका चेहरा देखो। जुटहा कहात हवय। अपन भाई ल ओसने कहिथे। हैं? तो का होगे? त का होगे? नहीं कुछ हो। अउ शुरू ओकर चरखा के देखत हस, गन्ना के एके ठक रोकालिस। ए, देख दीदी, ए देख, हर माई एला देखबे ना। तब नानक लइका वो फाट गे हे का? हो, अभी हमन जात हन घर, अभी आ रहे हन हमन मोर बड़े बाबू मन घर। ए ह बुगाला ह, मतलब हमन सुबेरे कपड़ा कथरी ओढ़ना काचे रही, ओदे जात हे। कति हच? ओदे, अउ ए बोर के पानी पूरा इहाँ उहाँ ले बह गे हेवय गली म। ओती बर के हमरे घर के काय पता नहीं। त ए ह सोवत हेवय। अउ दिन डूबे कस होत हेवय। हाय, मैं थक गई हूँ। दाई ह सेमी टोर के आगे अपन प्लाट में ले टोरल बैठे का चीज, चलो दिखात हूँ। का काल टोर के लाए हे, देखा, मैं देखा। तै कौन भाजी लाए हे? कतका बेर चल दाई? देला? ये का भाजी दाई? कोई भाजी कथे। काला कहिथे? महू नहीं खाया, कभू नहीं खाया। ये कति रहिथे हा? खेत मा? तुहर उहाँ के? त? हाँ। केनार भाजी। नहीं जाना, का ओ, भाजी आने होथे। का कहिथे? उरला? नोहे। हाँ। अरे दे, मैं भथुआ भाजी लाए हूँ। त भात खाथस विकास अभी सांझ के? वीडियो बना ले, बता दे भाजी के नाम। भाजी, ही भाजी ला? करके बताही त फिर तो दोस्त मन जानत होही का भाजी कहिथे। अच्छा, हाँ जी, जेन जेन जानत हो हम संगवारी मन कमेंट करके बताहा ना, ये का भाजी है तेला, मैं नहीं जानव। अउ दाइयो नहीं जाने, जानथे लेकिन खाथे के नहीं, तेन नहीं खाएन जी, हम एको पइत अइसना एको पइत नहीं खाए। अउ ये दे अतका सेमी ल टोर के लाए हे दाई ह। भथुआ भाजी हे। बोटराली नो है। हाँ, बोटराली हे। हाँ। आ ए दे भाजी, भथुआ भाजी हे दे। भथुआ भाजी, हाँ, मोल बलात रहे। अब अतके कन पाए हच? अब देला टोरे नहीं है। अच्छा, त ये का साग रांधी अभी भाजी ले? को जनी अब का साग बनाही तेला ओ जानही। भथुआ भाजी है, देखो कोन कोन खाए भथुआ भाजी, अउ ते का भाजी किहिस हे, पोई भाजी। पोई भाजी। तेकर सब्जी कोन कोन खाए है भाई? बतावा। भथुआ भाजी बताही संगवारी मन। आ देख, अतके कन टूटे जाए के दिन में? 3 दिन। 3 दिन में। अब भूरी ह रांधा। ए ददा, बेंदरा आए हे, कूदत हे। अउ देबू ह सोवत रहिस, तेन बेंदरा कूदिस हे, जागिस हे। अरे वाह, तैं तो क्वीन दिख रही है। देखा संगवारी हो, आप मन बताहा ना कमेंट में कैसे दिखत हे तेन ला, है ना? अउ ये दे खाना बनात हे बिचारी ह, चूल्हा में हमन बनातेन त करिया जातेन ना, ओतका गोरी हेवय, रोज चूल्हा में बनात, पता नहीं कैसे नहीं करियावय ह। हैं? तोर खूबसूरती के राज बता ना। ना नेहा, भूरी। कुछु नहीं लगात? फेरम लवली। ए देख। नहीं लगा तो कितना दिन। नहीं लगा। लगा था मोर दादू माँ के पॉन्ड्स पाउडर। एहू पार दे चूल्हा जल गे हे, पैना भरा गे। अउ अभी गाँव ले आइन हे मैं। अब पीठ ला देखावत हे, मोला मत देखा कहिके। आ ये दे बड़े भाभी ह, पता कहाँ गए रहे थे मझनिया भरो? कहूँ गे रहे वो घर में कपड़ा धोए तो वही घर में रहे। कैसना कपड़ा धोए आज? बाल बना है, चिमटा धर के गए हे, बाल बनाथे। दे, अउ एक झन चोर आ गे, देख, देख, मोटरा बांधे, एती वाले दिखी ना। ए दे, दिखत हे, का देते हो? लाइट ले नहीं। आय? तिवरा भाजी, ए दे चोरा के, ए, एक झन, अरे, टूरा, बॉक्सिंग सिखत हे वह, तिवरा भाजी टोर के लाए हे, छोरा थे वह ना। तिवरा भाजी रांध में पूरी। तोरो नजर नहीं क्या? ए, भाजी बर। देखा ना। ए दे। खाबो जी, खाबो। एला कच्चा घला खाथे। नून मिर्चा म। तिवरा भाजी। उसे मम्मी से डांट खिलाना। हमरो बर भेजा राजी कही, कैसे भेजबे? का बेटा? काबर लड़ाई होत हे? अउ थोड़ा भात दे रहे तो खा। खोकन चुराहा का सेवा का अभी नहीं टूटे? नहीं, नहीं, ठीक से भाजी बन। देख देख के कोनो कोनो जगह सुघर सुघर लगथे। तबो ले टोर के आ गए भैया, हमन गए रहे तभी लहर बटोर कस रहे थे। सको। चलो नेहा मन का बनात हे संझा के टाइम में खाना सब्जी। आए? लेगत हूँ। देबू सोहा कह के। साड़ी हाँ, का सुखाए नहीं है गा। साड़ी असन हनी सुखाए के दे। चला जैकेट पहने हा तुमन, चला तो। चल। आ, कंघी करत हे। ले कंघी का। तै कहाँ पाए हे पूनम, नेहा? अरे, पूनम सिस्टर, तै कहाँ पा गए भाजी हो? भथुआ भाजी? साक्षी लाइस हे? मतलब तै अभी सो के उठे है? वही लाइस हे सेमी टोर के? महूँ ल कंघी नहीं मिलत हे, महूँ में करते तो चूल्हा बारत हे, उ सबके रांधे, ये तो गरम ही पानी है। पानी है, खाती है। आज चूल्हा बना का हैं? टाइम हो गई, टाइम हो गई। तो ये दे तीरा लाग तुरते, अब ये दे, पैरा उरा डारत हे, मेरा अलग अबेल नहकात, ओला कोन खाही? बिहान नहकन बर। यही मेर कूदत रहिस बेंदरा मन, झाँय झाँय। हाँ, ये मन खाच नहीं है, टोरत हे, तो वीडियो ल इहें तक रखत हूँ। ठीक है, वीडियो किसी भी रीजन से अच्छा लगही तो लाइक कर देहा, कमेंट कर देहा, जो भी वीडियो में नया आए हो अउ अभी तक देखत हो, सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करके शेयर कर देहा। तब तक के लिए अच्छा, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। बाय बाय, टाटा, सी you.